जस्ट शुरू करे रहेंव, पानी फेर चालू होगे संगवारी हो, पूरा बाजा पीटत हे। कैमरा चालू करे हंव ना तो कीट पतंगा मन ना महूं ब्लॉग में दिखहूं कहिके आगू आगू म आथे। संगवारी हो, स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं आप मन के संगवारी कोमल दास साहू। अउ बड़ दिन के बाद में आज हमर ब्लॉग वीडियो आहे संगवारी हो। तो देखो हमर आज के ब्लॉग वीडियो ला। अभी कुछ दिन से ब्लॉग वीडियो नहीं बनात रहेंव, काबर कि मैं थोड़ा व्यस्त रहेंव। अभी हमर कार्यक्रम में लगे हे, तो हम कार्यक्रम में जात हन। अब देखो संगवारी हो आज के हमर ब्लॉग वीडियो। तो फिर संगवारी हो, हमन निकल गए हन छुरिया ऑफिस ले और अभी सिसरकसा के आसपास पहुंचने वाला हन। बहुत टाइम होगे निकले हुए। और एक बात अउ बतात हों, कोमल चाचा के गाड़ी इतना खतरनाक कि चालू नहीं होत रहिस हे। ये कोमल चाचा हे, अपन गाड़ी लाए आज। तूफान, तूफान। तूफानी ग्रुप गर्रा पार। तूफानी ग्रुप गर्रा पार के। तो संगवारी हो, अब और डहन। त अगले वीडियो में मिलथन संगवारी हो, तब तक जय जोहार, नमस्कार। त फिर संगवारी हो, हमन पहुंच गए हन घोघरे। अउ ये दे पप्पू चाचा के सेटअप, जेमे ह आर्गन बजाथे, अउ ये कोमल चाचा। नमस्कार संगवारी हो। अउ कहाँ पंडरा दिखे जी? हाँ। अउ ये कोमल चाचा। नमस्कार भैया। अभी हमन निकल गए हन संगवारी हो, घर से छुरिया अभी निकल गए हन। हाँ। अउ आज हमन कार्यक्रम में जाबो कसारी। कसारी। कसारी ये जाबो, थोड़ा सा दिमाग। सुकुलदैहान। हाँ। त ये चाचा, अपन सेटअप के बारे में कुछ बताओ ना, बहुत खतरनाक। जोरदार आथे कैमरा यार, महूं उसने अच्छी दिखत हे यार। एक नंबर आदमी ये गो। ले न बता ना कुछ कहीं। ए, छोटे मोटे पार्टी हे भैया हमर मन के। हाँ, लेकिन मैं बतात हों संगवारी हो, चाचा ह छोटे मोटे कहाथे, लेकिन इतना तबाही बजथे इकर सेटअप में कि पूछ मती, जबरदस्त मजा आ जाथे। तो हमन ह निकल गे हन हमर सफर में आज के। अउ आज हमन जात हन संगवारी हो तूफान में। हमर बस ह नी जात हे आज, काबर कि अभी बिहाव सीजन चलत हे, त बिहाव में अलग जगह बुकिंग लग गे हे गाड़ी ह। अउ हमन ह निकल गे हन शादी वाले कार्यक्रम हरे आज के संगवारी हो, कसारी में, सुकुलदैहान के पास में कसारी हे, वहाँ हमन जात हन संगवारी हो। बहुत दिन से हमर ब्लॉग वीडियो नहीं आ पात रहिस हे, काबर कि मैं थोड़ा व्यस्त रहेंव, बाजा बजई अउ हमर यहाँ ऑपरेशन में भी चल गे, घर में कोई नहीं त काम बूता करे लगथे, ये वजह से मैं यहाँ वीडियो नहीं बना पात रहेंव। आगे कोशिश करबो, देखो आगे। त संगवारी हो, ये हरे हमर आज के सेटअप। देखो, शादी वाले कार्यक्रम में सब खाना खाए बर बैठे हे। और ये हरे हमर आज के मंच, शानदार, ऊपर में गुब्बारा से सजाए गए हे। ये हमर आज के मंच रे संगवारी हो। देखो, अब हमर से मिले बर एक झन हमर पहचान के संगवारी आए। कौन गाँव के हो भैया आप? नवागाँव। नवागाँव से। ये हम मोला पूछत पूछत आथे कोमल साहू कौन हरे कहिके। तो आप वीडियो देखते हो भैया? हाँ, बिल्कुल। हाँ, अब बताओ, अपन तरफ से बताओ ना। हर वीडियो देखथों भैया, एकर वीडियो ला भैया के लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। अउ ये हरे हमर ड्राइवर बाबू। हाँ। बलदेव यादव जी। हाँ। चल तो माइक में बोल तो। बलदेव यादव, दुर्गे पुंजारी, जय गौ मैया नाचा पार्टी से, मतलब शेर हरों मैं, गाँव के शेर हरों। गाँव में एक ठन गोल्लर मन हे मोर नाम से। हाँ, गाँव के मन गोल्लर समझथे पूरा पंचायत। मैं समझथों कि मैं गाँव गोल्लर हरों पूरा पंचायत के। अब का बोलूं बताओ। आज देखो संगवारी, आज हमर कार्यक्रम में आए हमर अंचल के बहुत ख्याति प्राप्त गायक महोदय, बहुत फेमस हे, त्रिभुवन साहू जी। साहू हस का जी? बिल्कुल, बिल्कुल साहू। हाँ, सगा हरस हमर। त त्रिभुवन भाई, तो दो शब्द। आज बहुत अच्छा लगत हे और साथ ही साथ कोमल बेच मिल के तो बहुत अच्छा लगत हे। हमर संगवारी मन मिले हे, एकदम मतलब ऐसे लगत कि ये पल बहुत याद रही मोला। बाकी तो बहुत अच्छा लगत हे। अबे कुछ तामेश हे, काला खोजत हे मंच के खाल्हे में। कोमल भैया से मिलके बहुत खुशी लगी। ए, हाँ, एकर पोल उद्घाटन खोजत हे। मछली तलस कटासी लगत रही। हाँ। अउ ए भैया, युगल भैया। ये हमारे लोक रंजनी के कलाकार लोग खाना खा रहे हैं। एक कोमल भैया बड़ा वीडियो बनाते हैं। कैसे खावत भैया? एक क्रांति भैया। ये ड्राइवर कौन है भैया? हाँ, बलदेव यादव। बलदेव यादव भैया। ए तामे शादी में नहीं बुलाहस अपन। शर्मा गए इसका। ए भाई। खाना खतम हो जाए कि नहीं बुलाए तामे सा ना तामे। तू ही खा। शादी बात अलग है। हाँ। तामेश के ना बर्बादी भी से पैक नहीं बनाया। ये इशू खाना खा रही है। बर्बादी तक समझ में नहीं। क्या है वो गाजर? ए, अरे, ए फुग्गा। ओहो, योगिता। आओ। जय राम। नमस्कार संगवारी हो, हमन एदे कार्यक्रम में तैयार हो चुके हैं संगवारी। हमर बाकी संगवारी मन तैयार हो गए थे। अभी हमन मंच में निकलने वाला हन। बहुत मिठाथे। हमर भारत देश म अनेक प्रकार के बोली बोले जाथे। हर राज्य म अपन अपन राज्य के हिसाब से बोली और प्रदेश के हिसाब से बोली बोले। कार्यक्रम के दौरान लाइन गोल हो गए संगवारी हो। अब पप्पू, दोनों पप्पू मिल के कर का विषय में चर्चा करत हे कुछ। अब एक उधर लाइन गोल होए के बाद में मोहित मिश्रा देखो। अरे व्लॉग बना रहे हैं। संगवारी हो नमस्कार, लाइट बंद हो गए, हमन टाइम पास करत हन। और तामेश उस्ताद, उस्ताद तामेश। मेरे ढोलना। पायल, पायल तो गाना कुछ चल। भैया, भैया, ऐसे कुछ नहीं है। अहे वाले, अहे वाले बजाना। ते गाना पे तामेश। मित्र, आपको पारी आ गया। छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। हमारे ये कलाकार लाइट गुल होने के बाद यहाँ पर कुछ मनोरंजन करते हुए। अब सीधा नवरात्रि में पहुंच गए। ए मित्र, ए बहुत चले हे गाना। हाव, हाव, राकेश तिवारी के। डूब चलो दिन माई, डूब चलो दिन, डूब चलो दिन माई, डूब चलो दिन, काहे मनी मंदिर, डूब चलो दिन, डूब चलो दिन माई, डूब चलो दिन, डूब चलो दिन माई, डूब चलो दिन, काहे कि मैया जोरा बने, काहे कि मैया जोरा बने, काहे कि लागी डोर मोरी मैया, डूब चलो दिन माई, डूब चलो दिन, डूब चलो दिन माई, डूब चलो दिन। लगभग 2 घंटा के बाद में दे लाइन ह अइस संगवारी हो, ए दे पूरा पब्लिक ह झर गए हे। अउ घर वाले ह बार बार निवेदन करत हे कि कार्यक्रम ला तब ले कार्यक्रम देबो, हमन चालू करो कहिके। अच्छा, तो मन गाँव वाले हर का जी? हाँ, चालू नहीं भाई। तो चालू होए बर दे तैयारी चलत हे दे। कार्यक्रम चालू होने वाला है अभी, लेकिन एमे एमे डांस वांस नहीं होए तामेश। हाँ चल, अभी नवा नवा शादी होए संगवारी हो तामेश के, तो तामेश ला सब झन बधाई देव। निकालो का भैया? निकालो ना वाला। आज के फुल ब्लॉग तामेश के नाम। रिसेप्शन कार्यक्रम आ रहे हैं भैया, कसारी में। मौसम के कारण स्थगित हो गई, इसलिए लेकिन अब घर वाला मैं रिक्वेस्ट करत हे कि फिर से चालू करो, ऐसे करके। तो ये दे हैं, धरे हैं दे, भिड़े हूँ काम में। और आज नया नया आर्टिस्ट भी आए हैं भाई, युगल किशोर साहू आए हैं। अरे यार। और एक ढोलक में त्रिभुवन साहू जी आए हैं। ये बहुत जबरदस्त सिंगर भी हरे। ये गांव से नजदीक 2 किलोमीटर में तो भैया ढोलक प्लेयर आए हैं हमारे संगवारी भाई। अब एक खिलाड़ी नंबर 2 है, आज की पिक्चर सुने हो? बस इतना बोल के मैं, हाँ। अब बोल रहा, आज तो, आज के पूरे ब्लॉग तोर नाम से है। अपने शादी के जीवन के बारे में बताइए। अभी टाइम है भैया, साउंड सेटिंग होएगा, तो अभी अपन पास फुल समय, तो थोड़ा सा मनोरंजन कर लेथन। और आप कोमल भैया के चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर भी करो। अच्छा अच्छा वीडियो रहथे, ब्लॉग वीडियो। और हम कमेंट्स करो, अच्छा लगत हे या बुरा लगत हे, जो भी कोमल भैया बताओ, ओकर बाद सुधार होही। मोरो चैनल है। और हाँ, हाँ। हमारे इधर ढोलक वाला भैया। ते तोरे मुंह से बताना मस्त का। जय जोहार संगवारी हो, तो मोला जानते हो, लेकिन मोर चैनल है यूट्यूब में त्रिभुवन साहू सीजी करके, तो त्रिभुवन साहू सीजी लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब बिल्कुल करहू। त्रिभुवन साहू सीजी में संगवारी हो, आप मन ला रंग रंग के छत्तीसगढ़ी गीत संगीत सुने ल मिलही। जी बिल्कुल। ऑक्टोपेड में, बेंजो में, ढोलक में, हाँ। और वो में हमारा युगल किशोर भाई ये नजर रही। और बीच बीच में तामेश भी नजर आ सकते हैं। जी बिल्कुल, बिल्कुल, कहे अपने डक्की निकाला होगा भैया। अरे, इतना जल्दी लइका भी आ गई? डक्की वाले की हम। लइका तो खैर हो। तो कैसा चल रहा आपका वैवाहिक जीवन? एकदम बढ़िया फर्स्ट क्लास चल रहा है। अभी फिलहाल मैं अपने वाइफ को उनके मायके भेज दिए हो। तो संग संग में जाते जी? संग संग में जाते घूमे ला? मैं गया था, एक रात रुका था, उसके बाद ये कार्यक्रम प्रोग्राम और रामायण के कारण मैं थोड़ा बिजी हूँ, इसलिए मैं आ गया। हाँ। कल जाऊंगा उसको लाने सुबह। तुरंत। और थोड़ा देर में हमारा प्रोग्राम स्टार्ट होगा, संगीत का होगा और भैया लोग डांस करेंगे यहाँ के घर वाले। और हम अभी यूट्यूब में लाइव आएंगे। लाइव आएंगे, हाँ। कौन है देखी था? जस्ट शुरू करे ना, पानी फिर चालू हो गया संगवारी हो, पूरा बाजा फीजत हे। हाँ गुरुदेव। कैसे करेंगे हम लोग? ये तो जब जब चालू करते हैं पानी जाता है। दमत हे, हाँ, मौसम है। धीरे धीरे दमत हे। पायल से पूछो क्या करना है? क्या कर रहे हैं पायल? त लेन गोल होए के बाद में कार्यक्रम तो स्थगित हो गए संगवारी हो, लेकिन कमन के मेकअप नहीं हुए। और देख, पायल मोर बना सेवई लारिस हे, तेला एमन खात हे संगवारी हो। बड़ झूठ बोला, देख, मैं मंगा बता पायल, ते मोर बर्दाश्त नहीं ते हे। हाँ, मैं ला रहे हूँ भाई तोर बर, एमन खावत हे। छोटी। अब ये है ना, एक कौड़ा महूँ ल देती हूँ कि एकदम, एकदम गौर से देखत हे। पहली ये देख ली, फिर का बोलते हो कि नहीं, मोर पेट दर्द है, मैं नहीं खाऊंगा। ओ my God, Laddu, जैसे जो बिहाव के लाड़ू। अउ अरे नोनी, लल्ली नोनी हरे। बहुत मस्ती चलत हे संगवारी हो, लेकिन कैमरा चालू होइस तहने मन पूरा मस्ती बंद कर दिस। ले, ले, ले। हाँ, ए हा नवा हे संगवारी हो, मोला दिखाना कि दिखाल कहात हे। संगवारी हो, देख ना, मोर वीडियो में नहीं लाते मन कैसे हे। ए पलक के छोटे बहनी हरे। त संगवारी हो, हमन हा कार्यक्रम देख के हमर रातेच कुन आ गेन, अउ हमर यहाँ नींद पड़ गे रहिसे, सूत गे रहे, नहीं तो देखो पूरा सामान मन पड़े हुए हे, अभी तो सब संगवारी मन हा सोए हुए हे। और अभी बिहने हो गए, हमन उठ गए, दो तीन जन बस बचे हैं, बाकी मन तो सब उस तरफ से चले गए।